आज़ादी के योद्धा चंद्रशेखर आज़ाद आज 27 फरवरी 1931 में अंग्रेजन से लड़त लड़त उत्तर प्रदेश के अपनी इलाहाबाद में शहीद हो गई रहले। जी हाँ, आज भी केहू जाला तो इलाहाबाद में वो पार्क में जरूर जाला जहाँ चंद्रशेखर आज़ाद खुद के गोली मार लें और कहलें कि हम अंग्रेजन के हाथे कबो ना आए। आप सबके याद हुई किस्सा, बच्चा बच्चा भारत के जानेला चंद्रशेखर आज़ाद की कहानी। एक और बात हर आदमी जानेला, याद हुई अपने सबके कि चंद्रशेखर आज़ाद जब गांधी जी के असहयोग आंदोलन में गिरफ्तार हो गई लें तो जब जज पूछला सुन के उनसे कि तहार नाम का है बाबू, कहलें आज़ाद। पूछलस बाप के का नाम है तहरे, कहलें स्वतंत्रता। और घर के पता पूछलस तक कहलें जेल। और करीब बाद जज गई बरगा खिसिया कि बतावा ऐसा छोट लड़का इतना ताकतवर बात कहता तो आज़ादी के कितना अंदर से आग हुई एकरी भीतर। यही खातिर उनके 15 कोड़ा के सजा देहलस। आप सबके याद हुई, बच्चा बच्चा पढ़ले हैं उनकर जीवनी, हर स्कूल कॉलेज में पढ़ावल जाला। चंद्रशेखर आज़ाद के जन्म मध्य प्रदेश के अलीराजपुर जिले में भावरा गांव में भई रहे। उनकर असली नाम चंद्रशेखर तिवारी रहे। जन्म 23 जुलाई 1906 के है और चंद्रशेखर आज़ाद सिर्फ 15 साल की उम्र में गांधी जी के असहयोग आंदोलन में शामिल हो गए रहे। असहयोग आंदोलन जब शामिल भैले ओकरे कुछ दिन बाद बंद हो गई, गांधी जी समाप्त करे के घोषणा कर दिले। ओकरी बाद आज़ाद चंद्रशेखर आज़ाद बड़ा निराश भैले और फिर वो क्रांतिकारी मनमन नाथ गुप्ता से मिलने और गुप्ता फिर जौन है तो राम प्रसाद बिस्मिल से मिलवलें। और ओकरी बाद राम प्रसाद बिस्मिल, मनमन नाथ गुप्ता और चंद्रशेखर आज़ाद के जौन एकता भइल ओके पूरी दुनिया जानेला। और बिस्मिल जौन है तो हिंदुस्तान रिपब्लिकन पार्टी बनौले, जेमें कि भगत सिंह भी रहले, चंद्रशेखर आज़ाद भी और सब लोग। वो इतिहास से जुड़ल चंद्रशेखर आज़ाद के आज शहादत दिवस है जोनों के देश मनावत है। हम सब के खुशी बा कि हम सब वो परंपरा से आवेली जोने से लोग अपनी देश खातिर जान दे देला, सब कुछ खातिर। आखिर चंद्रशेखर तिवारी से चंद्रशेखर आज़ाद बनला के ई कहानी रहे। लेकिन आज दुख ई बा कि बहुत सारा लोग जो जाति धर्म के राजनीति करता वो अपनी छोटा स्वार्थ से हमारे शहीदन के भी छोट बनावत जाता। एक ठे पैदा भइल बा शायर जोने के नाम है मनोज मुंतसिर उर्फ मनोज शुक्ला, शायद एकर नाम है। ई जौन है तो जियो तिवारी के सोशल मीडिया पर वायरल कैले। अरे मूर्ख के समझावे कि चंद्रशेखर आज़ाद हूँ मैं, वो चंद्रशेखर तिवारी नहीं हूँ। देश होला शहीदन के, जाति नहीं होला शहीदन के, धर्म नहीं होला। योद्धा अपने देश के लिए कुर्बान होते हैं और चंद्रशेखर आज़ाद योद्धा रहले और कुर्बान भइले। वो कोनो तिवारी शुक्ला नहीं हमें। पैदा भइला से कोनो केहू जाति धर्म में नहीं रह जाला। अगर इतने छोट आदमी रहते उनके तिवारियों होके के रहित, शुक्ला और पंडित और दुबे और मिश्रा होके के रहित तो वही जो रहते हैं और मनोज मुंशी के रिश्तेदार रहते हैं और हो सकेला कि उनसे पैरवी लगते तनी हमहू के एगो शायर बना दे। इसलिए चंद्रशेखर आज़ाद जैसन लोग के, कोनो जाति के आदमी, कोनो धर्म के आदमी जब जाति धर्म मजहब क्षेत्र इलाका में जोड़ेला तो तू समझ ला पहला दुश्मन तो वो अपनी जाति के है और दूसरा दुश्मन इस देश के है। तो मनोज मुंशी जैसन लोग जब कहता जियो तिवारी गाना वायरल करावता तो ऐसे चंद्रशेखर आज़ाद के कद छोट होता। उनके ताकत, उनकर गरिमा, उनकर शहादत के गौरव छोट करे के साजिश है। इस साजिश के हम सबके समझे के चाहिए। खुद कह के मरलें चंद्रशेखर आज़ाद। पढ़ल उनकी नीचे लाइन चंद्रशेखर आज़ाद के कहल है, मैं ऐसे धर्म को मानता हूँ जो स्वतंत्रता, समानता और भाईचारा सिखाता है। और मनोज मुंशी जैसे लोग के तो हम लोग के बतावे के चाहिए कि सबसे पहला जौन चीज़ धनुष बाण से वो निशाना सधलें। कहल जात रहे कि चंद्रशेखर आज़ाद के निशाना बहुत तगड़ा है। आप सबके मालूम है कि चंद्रशेखर तिवारी उर्फ चंद्रशेखर आज़ाद के धनुष बाण सिखावे के सिखावल आदिवासी सिखौना कुल, काहे कि उनकर जन्म आदिवासी इलाका में भई रहे।
धनुष बाण के विद्या आदिवासी गुरु से सीखा हो आदमी, और आज ओकरे जात में पैदा भय लोग अपनी राजनीति और अपनी शोहरत के फायदा खातिर तिवारी में बतावत है। ऐसे बुरा का हो सकेला। इन सब के बतौला के जरूरत बा कि शहीद देश का गौरव होला। जाति बहुत छोट चीज है, धर्म बहुत छोट चीज है। देश खातिर लोग मरेला मिटेला, और उसी परंपरा में चंद्रशेखर आज़ाद हुए। आप सबकी ओर से देश सलाम करता चंद्रशेखर आज़ाद के, और ऐसन शहीद, ऐसन देश पर कुर्बान देवे वाला लोग के फिर से एक बार ज़रूरत बा देश में। काहे कि बहुत सारे षड्यंत्रकारी हमारी शहीद की परंपरा के बर्बाद करे खातिर जाति धर्म के आवाज़ उठावत हुए। ओके मसल देहला के अब ज़रूरत बा। काहे कि देश अगर जाति के नाम पर बटी, धर्म के नाम पर बटी, तो पहला नुकसान हम सब लोगन के हुई। हमार देश कमज़ोर हुई, दुनिया के सामने हमार ताकत, हमारा औकात कमज़ोर हुई। जन ज्वार जनता की